बतौली कौना भी काम कैला से पहले तो बतावत हो कि अपने अपने आगे का मशीन चेक कर लेवल जाला। इनके बाद के आप लोग अन्यथा मतलब संकेत हमारे साउंड वाले भैया बड़े भैया मनोज भैया के कैलन है। मनोज भैया के हल्का में मतला, मनोज भैया खाली देखई में छोट हुए, लेकिन मशीन व्यवस्था लाजवाब, कोनो जवाब नहीं। बड़ी सुंदर उधर से माई के वंदना सुने के मिलन। हम बताइला कोना भी काम कैला से पहले लोग अपने अपने पूज्य देवता आराध्य देवता के लोग याद करेला। जैसा कि धनी के चाहे वाला लोग माँ लक्ष्मी जी की याद करेलन, धनी के चाहे वाला लोग वीर बली बजरंग जी की याद करेलन। लेकिन हम गायक कलाकार जौना मतारी के कृपा से, जौना मतारी के दया से ये मंच से बोले बतियावे के शहूर मिलल। बिटिया वो मतारी का वाहन कैले बा, पुकार कैले बा। कैसे मास्टर? गीत बजौलन। हम बताइला वंदना से पहले धुन बतावल बहुत जरूरी नहीं होला, लेकिन हमन के असली देवता असली मालिक आप लोग बैठल बानी। आप लोग चाहिला गवाइला, ना चाहिला ना गवाइला। आप लोगन भाई मास्टर गीत बजौलन है, संकेत कैलन कोनो मेहरारू के मरद प्रदेश चली गई। मेहरारू अपनी मरद के लगे फोन लगौले बा, मरद फोन रिसीव नहीं करत बा। मन्नू भैया राती के मेहरारू रोवत बा, छत्ते पे चढ़ के करस कि परदेसी पिया भईन ले फोन नहीं कैलन, न फोन के जवाब देलन। इशारा करत बा हमार परदेसी पिया के खबर कैसे मिली। इशारा कैले बा कैसे ही कैले परिते कैले परिदेश सवाना भेजले सले सवाना। जाके झुराइन बाड़े जाने कौन जाल में गए, लेके खबरिया आई है बदरा बाड़े बलम कौना हाली में। बाड़े बलम कौना हाली, बाड़े बलम। लेकिन ये बिटिया फरियाद कर तो मतारी से कि माई तू जगत जननी बड़ो, ये दुनिया